ಅಕ್ಷರ ಕಲಿಸೋ ಅಜ್ಞಾನ ಅಳಿಸೋ ಅವನೂರು ಅನ್ನದಾತಾನೆ. ತಪ್ಪು ಸರಿಯಾದಿದ್ದು ತಿಳಿ ಹೇಳಿ ಸಮಬುದ್ಧಿ ನಮ್ಮ ಚಿತ್ತ ಶುದ್ಧಿಯಾನೋ ಹಾದಿ. ಎಷ್ಟೇ ದೂರ ಹೋದ್ರೂ ಮರಿಬೇಡ ನಿನಬೇಡು ನಿನ್ನ ಸಾಧನೆಗೆಲ್ಲ ಇದುವೇ ಆದಿ. प्रेशर कुकर जैसे सर की बजाए ना सीधी तब तक मार हो पटक पटक के सर गिरा दे नॉलेज की दीवार रट्टा मार चढ़ जाए जो बुखार कॉफी से टूटा खिंच खिंच के भेजा कर ले दे धार यार रट्टा मार ओ रट्टा मार ओ भूल जाए चढ़ जा तू किताबों के पहाड़ सो बार रट्टा मार ब्रेक को दौड़ा उसको चाबू मार दो जैसे मिलेगा क्या लेगा क्या तू खा के पीछा टॉनिक चीटा यार रट्टा मार Out of control, auto को करके गोल auto को करके गोल सीटी पर जाके बोल. Life हो out of control, auto को करके गोल auto को करके गोल सीटी पर जाके बोल. मुर्गी का जाने अंडे का क्या होगा, अरे लाइफ मिलेगी या तवे पे फ्राई होगा, कोई न जाने अपना फ्यूचर क्या होगा. सीढ़ी बजा के बोल रामचंद्राय भेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. ರಾಮನ ಮಾಡಿರೋ ರಾಮ ಬರುವನು ಅವನ ಹಿಂದೆ ಹನುಮನು ಹಿಂದೆ ಇರುವನು. ವಿಶ್ವರೂಪಿ ವಿಶ್ವವ್ಯಾಪಿ ರಾಮಚಂದ್ರನು ವಿಶ್ವಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಹರಿಹರ
ಮರಣವೇ? ಅದು ಅಸಾಧ್ಯ. ನನಗೆ ಮರಣವೇ ಇಲ್ಲ.